रतिया में बड़ा डर लागी हो दादी। दादी हो दादी के रतिया में भर भर पादी हो दादी। तू हमनी के छोड़ के चल गइलू हो दादी के हम तो पाटा पीछी हो दादी। हाँ विधायक जी जिंदाबाद, विधायक जी जिंदाबाद। विधायक हमारे लेटिंग के उद्घाटन कर देनी बहुत बहुत धन्यवाद बराबर। विधायक जी दिया जाओ महाराज क्या गिनला बनी दिया इलेक्शन मूड़ी पर बा। ठीक बा चलते जा ना विधायक जी मन जाई हमारी इच्छा रहला हमार लालसा रहला नु रउआ एक बेर में पहले विधायक जी इलेक्शन के बात बा चल जाई एक बेर हक दी रउआ चल। आहा बड़ा सुंदर बिरयानी हो गले बनी पकौड़ी हाँ ए गुलशन कहाँ बड़े रे दादी मर गईला। हाँ ठीक बा हम कजली के बांध दे तनी एथी माई मनीषा के बांध दी। ठीक बा हम कजली के बांध दे तनी। हाँ ठीक बा ठीक बा। रे रे सारा को तो माई मनीषा के बोला। लकड़ी कटा गइल का रे। ए झाट कटा गई बाबा के बेरा ऑर्केस्ट्रा डीजे करौला ह तो यो के बेरा उहे खो जाता रस। एगो पैसा नहीं के कहाँ से डीजे ऑर्केस्ट्रा कराई रे। गुलशानो कहता जे कजली के बोला। ए कर्जा काड़ा चाहे जौन बुझाता उनकर व्यवस्था कुछ कर हम चलते लकड़ी काटे। अरे दादी भैया कौन डीजे बनले बाड़ो? बढ़िया डीजे बनी हो जरा बेस होखो। सरो तरह के डीजे देता नहीं सरो तरह के डीजे लाड़े फूके जाई तब जा फूका अकेले। लौंड पका भइले बड़ा लकड़ी काटे खातिर लकड़ी देखा सन काटो बंटी बबली मांगता रस फूका का ना रसन जल ऑर्केस्ट्रा ना बन बतले ही जा फूक रे सुन ए जो अरविंदा ऑर्केस्ट्रा लेके आओ तो बुढ़िया तार मुंह जरूर रहला। हम कहाँ से पैसा ले आई दारू पी के ऑर्केस्ट्रा बने के। खबरदार ऑर्केस्ट्रा डीजे का नाम लाला सरौ तक कपार फाड़ दे। बाबूजी मरल है तो ये ऑर्केस्ट्रा डीजे करौले कि पूरा गांव में हमार नाम हसाई हो गई। फिर एहू के बेलते यह ड्रामा करते रे मार के तहार पुल्हा काट दे। तो जा फूक लो कौन नहीं कह फूके कह देखा तो कहत चल चार भाई तो हनी के बड़ा सा एक एगो हम बानी को आदमी लगे हैं ओई बार से घर में घुसल बड़ा तन जाके देखबो लकड़ी कटाई बा कि ना। लकड़ी अच्छा लोग हम जाते हैं देखे लेकिन ना मत ली है डीजे ऑर्केस्ट्रा का न तब तहार पुट्ठा कर देबो। ए समू भाई माही मनीषा के बतियनी या तो बहुत पैसा मांगता है सब आ उकनी के मार्केटो नहीं खे तो हम कजली के बतियनी 40,000 रुपया में। हाँ लिंक रहला विधायक जी से कहवा के 40,000 में बतिया देले बनी तो का करी बांध दी ओकरा के। बाबूजी गरियावत रे गरियावत रे का है कहता रे कि ऑर्केस्ट्रा वगैरह कुछ ना होई। बाक बुढ़ी या बार मुई एके बार मियल या मोल बिया एक मर गेल त का बोल तनी फिर बजा दे के ऑर्केस्ट्रा माई से बांध दे के सर उतना कपार फाड़ दी बापवा हमर। अरे ना फड़ के बार मुएला बोलाई कि ना बोलाई। देखो पोतना के भेजले बनी बाने खतरे बाजे देख ले का होता कि ना बाजा। अरे कजली के बतैले बनी हम कजली के बाने तबे नाचे हम तबे या फुकाई ना फुकाइएगा पांदी पैसा बात तोड़ लगे। अब मांग लेते नहीं यार दोस्त बांधी नू मन पैसा तो हमारे पैसा नहीं के तो लोग बांध दे। भाई काम हो काम लगबा। अरे अरे साले तो लौंडा हो इया के मूल पर लौंडा नाची। भाई काम लगो हो काम लो ई काला कलिए रे इहे कुली बाजा ह ए मार तो नाम ले ऑर्केस्ट्रा ये भांगरा बांध देनी हो। चलो सब बजाओ सब तभी है बजाओ लो बताओ लो
अभी हमारा भांगरा की तरफ से भरत शर्मा के आवाज में रिंगू सुनने के मौका मिलल बटे। अभी रिंगू चालू होकर जाता है। रेडी 1 2 प्ले। कहला तू हमार ताहरा बिना अब के करब का थोड़े का जहर के इंतजाम कई दो। सारे तेरे नीमन गीत गाओ दोसर गा। एक दिन नदी के तीरे जात रहनी धीरे धीरे हम आखी देखनी सुंदर शरीरिया यगिया में जरेला हमारा हमार ये सोहर सुनो तले सोहर निर्गुण ना रे निर्गुण मत गा सोहर सोहर तली आ जुगु जुगु जिया तू लाला नावा भावा साहेब राउर गौला परले दिया तुम्हारी मारे बाबू साहेब तारा के भोजपुरी गा करियो कि सोहर गावा सोहर गावा। अब तो भाई तो हम का कहेंगे हम कहीं सोहर गावा सोहर गावा सोहर गा सोहर सोहर गावा। हमारा इज्जत बेइज्जती करा देबो तू। जुगु जुगु जिया तू ला ला नावा नावा के भाग जागो लो ला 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 लो ला भाग के दीप खाना के भाग जागो लो ला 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 लो ला भाग के दीप खाना भाग राम नाम राम नाम राम नाम। बाल तो हार करे झपर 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 कमर तो हार करे लपर लपर बाल तो भइल किली बुखर बुझा भइल मैडम किली बुखर बुझा भइल मैडम जा जा जान भूला जई हो ओ हमारा प्यार के बदला में बोल का दिल बाड़ू तू कि तू जब दिल बाड़ू तू तो दगा दिल बाड़ू तू ओ हमारा प्यार के बदला में बोला का दिल बाड़ू तू कि तू जब दिल बाड़ू तू तो दगा दिल बाड़ू तू जब दिल बाड़ू तू तो दगा दिल बाड़ू तू पानी बिना सुखाता के हमरो जब हौदी रे भौजी पानी बिना सुखाता के हमरो जब हौदी रे भौजी कि भौजी हमर घायल बा बोले हवा से सारा एक खातिर नाच बदले कहला हसन हमरा इया के छोड़ के जाता एक खातिर बेचारा ला सरे दादा अरे इया के छोड़ देता ले चल होने लगा हो डर के चालो रह जालो चालो भूखे पिया चल गाड़ा दौरी भइल बा सारे रो ताल के डीजे लगा तब छन कट पायल
तनी हम भारी रतन